रायगढ़ विधायक, छत्तीसगढ़ शासन वित्त मंत्री ओपी चौधरी के जन्म दिवस ला यादगार पहलू में संजोए के खातिर में कोड़ातई भाजपा मंडल महिला मोर्चा टीम के द्वारा में कोड़ातई पुसौर चौक बस स्टैंड में अवैया जवैया राहगीर मन ला भीषण गर्मी ले राहत पहुंचाए बर महिला टीम मंडल कोड़ातई के द्वारा में शीतल पेय पदार्थ के सामूहिक वितरण ल घलो करे हवय। उक्त आयोजन में कोड़ातई मंडल महिला मोर्चा अध्यक्ष लक्ष्मी लखन नायक, जिला पंचायत सदस्य भागवती डोला नायक, महिला मोर्चा महामंत्री महारंगी यादव, किरण पटेल, भानुमति सिदार, सत्यभामा सिदार, जानकी चौहान, सेवती पटेल और योगिता श्याम पटेल, पहल सेवा समिति के भाजपा मंडल के साईं राज, शशिभूषण नायक, डोलनारायण नायक, डिलेश्वर पटेल, सुखलाल पटेल, राजा सिंह ठाकुर, लखन नायक, एकलव्य सिदार, राजेश बेहरा, प्रज्वल चौधरी और अनिल पटेल सहित भाजपा मंडल महिला मोर्चा के टीम पदाधिकारीगण के सराहनीय योगदान घलो दिखाई दिस हवय। कार्यक्रम के रूप में आप आगाज देत हव, ओकर बारे में थोड़ा सा आयोजन के बारे में बतावा। आज ओपी भैया के जन्मदिन के उपलक्ष्य में हमन कोड़ातई महिला मोर्चा के टीम द्वारा ठंडा और पानी वितरण करत हन। ये हमन के छोटे से पहल है अभी। ओकर बारे में बताओ कि कार्यक्रम का बर हे, तेकर बारे में। ओपी भैया के बर्थडे है, में कार्यक्रम होथे, ठंडा वितरण होथे और पानी वितरण होथे और महिला मोर्चा के उपलक्ष्य में लगा मिलिया नो। ठीक, धन्यवाद। का बर हे? आज हमर ओपी भैया के जन्मदिन हे। ओकर उपलक्ष्य में आज महिला मोर्चा द्वारा न कोड़ातई मंडल में ठंडा और न शरबत के वितरण हो। ठीक है, धन्यवाद।